हैया, हैया, हुर्र। बने अच्छा से खाहू रे गाय बैला हो, तुमन जतना ज्यादा खाहू ओतना ही मोर फायदा हे। जेला देखबे तेहा मुंह उठा के मोरेच कर पैसा बर चले आथे भाई। मैं हा अमीर हों, एकर मतलब का हमेशा भूखा नंगा मन ल पैसाच बांटते रहूं? मोर से आज तक जे जे मन ह पैसा ले लेके गे हे, वो मन ह आज तक मोर पैसा ल नइ चुका पाए। ओकर घर, जमीन, जायदाद, सब चीज ह तो मोरे नाम में हो गे हे। ये मन ह पहली से गरीबी के हालत में जियत रहिन। ये मन ह मोर से पैसा ले के बाद अब भूखा नंगा अउ भीख मांगे के नौबत आ गे एकर मन के। ऐसे स्थिति में ये मन ह कहाँ से मोला पैसा दे सकही? ये मन ह पैसा नइ चुका पात रहिस हे, त एकरो एक ठो उपाय निकाले हंव मैं। हे भगवान, ये साहूकार घर के मोर कर्जा ह कब छुटाही भगवान? हे भगवान, तेह मोला अतका गरीब काबर बना देस भगवान? ये गरीबी के अंधकार ह मोर पूरा परिवार के भविष्य ला तको तो अपन अंधकार में नइ संभालही भगवान। मैं ह तो साहूकार के कर्जा रूपी दलदल में फंसे हों। जतना एमे से बाहर निकले के कोशिश करथों, ओतना ही ज्यादा अंदरे डहन बोजात जात हों, तइसे लगत मोला तो। पापा, तोर आँख में आंसू, का होगे तोला? ते काबर रोवत हस? हट रे पगला गतर के, वो आँखी में थोड़ा से कचड़ा घुस गे रहिसे, तेकरे वजह से आंसू निकलत रहिसे। मैं कहाँ रोवत हों रे? तेह मोला जतना बेवकूफ समझथस ना पापा, ओतना बेवकूफ भी नइ हों मैं ह। तेह सही सही बता, का बात हे तेला, मोर से कुछु मत छुपा तेह। जवान बेटा के रहत ले ओकर पापा ह आंसू बहाए, ओ बेटा बर एकर से ज्यादा शर्म के बात अउ का हो सकथे? तेह मोला अतना नालायक समझथस पापा? तेह अपन दुख दर्द ला मोर सन बांट सकस, का मैं ह ए लायक भी नइ हों पापा? नहीं बेटा रमेश, ऐसे कुछ बात नहीं है। तेहा तो मोर बहुत अच्छा बेटा हस, मिही हा एक अच्छा पिता नहीं बन सकत हों। पापा, तेहा परेशान हस काबर? एला पहिली बता मोला। हीरालाल, तेहा अतना दिन होगे मोर से कर्जा ले हस, कैसे नहीं चुकात हस ओ पैसा ला? तेहा कैसे अलकरहा बात करथस मालिक? मैं हा तोर से जतना पैसा ले रहे हों, ओकर डबल पैसा तो दे डरे हों तोला मालिक। अच्छा, तेहा मोला डबल पैसा दे डरे हस? बात होए रहिसे 6 महीना में पैसा चुकाए के। यहाँ 2 साल में तो ओकर ब्याजे ह कतना अकन होगे, तोला एकर अंदाजा भी हे? तोर मूल से ज्यादा तो तोर ब्याजे ह होगे हे हीरालाल। तोला मेहा खाली मुंह जुबानी तो पैसा नइ दे रहे हों, लिखाई पढ़ाई अउ लेखा जोखा के साथ में तोला दे हों पैसा, एकर मोर कर प्रमाण भी हे। तेहा मोर पैसा ला जल्दी से जल्दी लौटा दे मोला, नइ ते तेहा तो मोला जानते हस, एकर अंजाम अच्छा नइ होही तोर बर। मैं ह कतना गरीब हों, तेला तो ते जानते हस मालिक। जतना मोर शक्ति रिहिस, ओतना पैसा तो मैं ह तोला दे डरे हों मालिक। तिही बता ना, अउ पैसा मैं ह कहाँ ले लाहूँ मालिक? पैसा कहाँ ले लाबे, का करबे, कैसे करबे, तेला तेहा जान, ओ ह तोर परेशानी हरे। मालिक, तोर पाँव परत हों, कुछ तो दया कर मोर ऊपर। मैं ह पैसा तोला दे डरे हों मालिक, अब तेहा ऐसे तो मत कर मालिक मोर साथ। तेहा पैसा दे हस, एकर प्रमाण हे तोर पास? मैं ह तो गरीब अनपढ़ हों मालिक, तोर हाथ में पैसा ल दे रहे हों, अतके ल जानत हों मैं ह। बिना प्रमाण के तोर बात ल कोई नइ पतियाए रे हीरालाल। मैं ह तो अनपढ़ हों मालिक, कहाँ के का चीज के प्रमाण ला डरहूँ मालिक मैं ह। मोर ऊपर में कुछ तो दया कर मालिक। तोला कर्जा उतारे के एक ठो उपाय बता सकथों मैं ह। करहूँ बोलबे तब बताहूँ। हाँ बता ना मालिक, करहूँ ना, काबर नइ करहूँ, करहूँ, करहूँ। तेहा कल से हमर घर में आ जा काम करे बर। जतना भी हमर घर में गाय, बैल, भैंसा, बइला हवे, ते मन ला चराबे, खेती बाड़ी के काम ला देखबे। तोर मजूरी के पैसा ला कर्ज वाले पैसा में जमा करत जहूँ। जे दिन तोर कर्ज ह पूरा पट जही, ते दिन तोर छुट्टी। अच्छा सोच ले जल्दी से, ऐसे मौका फेर दोबारा नइ मिले। मैं ह तैयार हों मालिक। इही बात बर तें अतना परेशान रहेस पापा? हव बेटा, इही बात बर मैं परेशान हों। तें परेशान मत हो पापा, मैं ह जाहूँ तोर जगह में ओकर घर में काम करे बर। तें पागल हो गए हस का? तोला मैं ह कर्जा ले लेके अतना पढ़ायों लिखायों, हमर जमीन जायदाद सब चीज ला दाव में लगा देंव, तोला मैं ह वो साहूकार घर के नौकर बने बर अतना पढ़ाए लिखाए हंव? जतना वो साहूकार के वजह से मोला जतना दुख नइ होय रहिसे, ओतना दुख तोर बात ला सुन के होवत हे बेटा आज। पापा, तेह मोर ऊपर में यकीन रख, मैं ओकर घर के नौकर बन के नइ रहंव मैं ह। वो जतना साहूकार हे ना, ओकर से 10 गुना साहूकार तोला नइ बना दूहूं, त मोर नाम बदल देबे पापा। पर अतना सब कुछ कइसे हो सकही बेटा? वो सब ला मैं देख लूहूं, ते ओकर बारे में मत सोच। अरे, ते कोन हरस जी? तोला तो मैं नइ चिन्हत हंव। मैं ह हीरालाल के बेटा हरंव साहूकार, ओखरे जगह में मिही आ हंव काम में। अच्छा, अच्छा, ते आ हस काम में, ले चल, ठीक हे, बढ़िया, बढ़िया। अब काम में हीरालाल आय चाहे ओकर बेटा आय, मोला तो काम से मतलब हे ना। बन जही, बन जही, कोई बात नहीं। पता तो हे ना तोला का का काम करना हे तेला, कि बताए बर लगही? नहीं, नहीं, मोला पता हे का का काम करना हे ते, मैं कर लूहूं। हैया, हैया, हुर्र। बने अच्छा से खाहू रे गाय बैला हो, तुमन जतना ज्यादा खाहू ओतना ही मोर फायदा हे। साहूकार, तेह मोर पापा ला अपन घर में जिंदगी भर नौकर बना के रखे के प्लान बनाए रहेस ना? मोर रहत ले तेह तो अपन ए चाल में कामयाब नहीं हो सकस। Oh, no, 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 no. अरे हीरालाल, ते हरस का? हव साहूकार, ते बिल्कुल ठीक पहचानत हस, मिहीच हरंव। बंगला कार सबो तोरेच हरे का हीरालाल? हव, ये सब मोरेच हरे। ये साले कंगला भिखारी ह अतना अमीर आदमी कइसे बन गे यार? मैं ह अतना बड़े गांव के साहूकार हंव, तभो मोर कर अतना बड़े बंगला नइ हे आज तक। बंगला, कार, सब चीज कइसे आ गे एकर पास? का तोर कोनो लॉटरी लगे हे हीरालाल? मोर लॉटरी तो नइ लगे रहिस हे, लेकिन लॉटरी से कम नइ हे वो चीज ह। का चीज हे हीरालाल? वो हे मोर बेटा। मोर बेटा ह मोर बर कोनो लॉटरी से कम नइ हे। आज मोर पास जो कुछ भी हे, ये सब मोर बेटा के वजह से हो हे। उही हरे हमन ला गरीबी के अंधकार से बाहर निकालने वाला। ये सब कुछ होइस कइसे हीरालाल? एके पल में गरीबी से अतना ज्यादा अमीर। बेटा रमेश, तेह गोबर ला अपन हाथ में पकड़ के का करत हस? ए गोबर ला तेह एकदम मामूली मत समझ पापा, हमर किस्मत ला इही ह बदलही। ए टूरा ह पगला गे हे तइसे लगत हे। गोबर ह कइसे हमर किस्मत ला बदल डरही? तेह मोर ऊपर भरोसा बस रख पापा, मैं सब कुछ करके दिखा दूं तोला। ए ले पापा, पैसा ल रख ले। मैं ह तोला कहे रहेंव नहीं, ये गोबर ह एक दिन हमर किस्मत ला जरूर बदलही, अइसे कहिके। अतना सारा पैसा? ये सब पैसा गोबरे से आइस? ये सब पैसा ह गोबर से नहीं आइस पापा, गोबर ला बेचे के बाद में मिले हे। अतना पैसा में तो हमर सबो समस्या दूर हो जही बेटा रमेश। ये पैसा तो कुछु नहीं हे पापा, अभी एकर से 10 गुना अउ पैसा आही, ते देखत तो रह। आज मैं ह धन्य हो गेंव बेटा रमेश, तोला अपन बेटा के रूप में पाके। अरे दादा रे, गोबर बेच बेच के अतना अमीर बन गेव तुमन। तोर कर्जा जतना रिहिस हे, ओकर से 10 गुना चुका हंव साहूकार। खुश तो हस न तेहा? कभी तोला जिंदगी में उधारी उक के जरूरत पड़ही त बेझिझक मोर से मांग लेबे, ठीक हे साहूकार? तोला जतना पैसा के जरूरत रही, ओतना पैसा दूहूं मैं हा। सही में यार, गोबर में तो बहुत ज्यादा फायदा हे। गोबर के वजह से वो भिखारी ह अतना अमीर बन गे। मोर पास तो कोई भी चीज के कमी नहीं हे, मैं ह कतना अमीर बनहूं।